ख़बरुनि जे सिलसिले खे अॻिते पाकिस्तान पोलिट्री एसोसिएशन सेदरन रीजन जे अॻुवाणनि चयो आहे त मुल्क में जुलाई ऐं अगस्त में पयलु तूफ़ानी बरसात खां पोइ कारोबार खे अरबे रुपियनि जो नुक़सानु कराची में प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे पाकिस्तान पोल्ट्री एसोसिएशन सदर रेजन जे अॻुवाणनि चयो त सिंध ऐं बलोचिस्तान में कुखड़ियूं मरी वियूं ऐं आना बि लखे जी तादाद में लुड़ी विया हुननि ॿुधायो त बरसातुनि सबब सतरि सैकिड़ो पोल्ट्री फार्म जे कारोबार खे कापारी धकु लॻो आहे गुज़िरियल कुझु महीननि में कुखिड़ियुनि जी दवा ऐं उन्हनि जी खुराक ते सेल्स टैक्स जे लागू थियण खां पोइ खुराक जी क़ीमतनि में सठि सैकड़ो इज़ाफ़ो थियो आहे अॻुवाणनि चयो त टैक्स लॻाइण बावजूदु ईंदड़नि कुझु ॾींहनि में आननि ऐं तोड़े जे बेन में मामूली इजाफे जो इम्कान है सिंध हुकूमत पोल्ट्री फार्म जमीन की लीज पर भी गौर न थी करे जैकर अमान है इंदड़ कुछ ढीह में सजी सिंध में पोल्ट्री फार्म बंदन था पाकिस्तान पोल्ट्री एसोसिएशन سدرن रीजन जे अॻवाननि हुकूमत खां मुतालबो कयो त पोल्ट्री जे नुक़साननि जो ازالو करे कुकड़नि जी दवाउनि ऐं ख़ुराक में इस्तेमालु थींदड़ ख़ाम माल ते लागू कयल टैक्स छह महीननि लाइ ख़तमु कई वञे उन बिजली जा अघु घटाए फ्यूल चार्जिस ऐं ॿिया टैक्स ख़तमु कया वञनि